जय सतनाम संगवारी हो, गिरौदपुरी मेला के आज अंतिम दिन हवय अउ गिरौदपुरी मेला के भव्य आयोजन होय रहिसे 3 दिवसीय, ओकर आज अंतिम समय हवय, आज अंतिम दिन। अउ आप देख सकत हव कितना भीड़ लगे हवय गिरौदपुरी मेला में संत समाज के। हमर सतनामी समाज के सबसे बड़े मेला हमर गिरौदपुरी धाम में हवय, जिहाँ 3 दिन के मेला भराए हवय। अउ आज अंतिम दिन हे, साथे बाबा जी के हाथ से झंडा चढ़ने वाला हवय। अभी कुछ समय में झंडा चढ़े के बाद फिर मेला के समापन हो जाही। संगवारी हो, हमर अभी आप मन ला देखाए बर आए हवन चरण कुंड में, जेकर बहुत बड़े महत्व हवय। बाबा गुरु घासीदास जी जब छाता पहाड़ में अखंड तप करके आइस, त इही चरण कुंड में बाबा जी के हाथ से जल गिरे हवय, जेकर से यह एक कुंड बने हे, जेला चरण कुंड के नाम से जाने जाथे। वह चरण कुंड के पानी ह बहुत पवित्र हवय, जेला संत समाज अपन घर में लेके जाथे अउ अपन जो भी कष्ट हे, वोला बाबा जी के सामने में रखथे अउ ये जल ला पावन करथे, ओकर से ओकर कष्ट दूर होथे। ऐसे सुंदर मान्यता हवय हमर ये चरण कुंड के। अउ पहली तो एमा आदमी मन ह नहावत रहिसे, अउ वैसे चरण कुंड ल नहाए के नाम से ही जाने जाथे। चरण कुंड में नहाए से मनोकामना पूर्ण होथे, लेकिन अब चरण कुंड नहाए के नहीं, यह चरण अमृत हे बाबा जी के, जेला ग्रहण करे के जरूरत हवय। इहाँ नहाना बिल्कुल बंद होना चाहिए, लेकिन अभी भी कुछ समय में नहाए जाथे इहाँ। आप देख सकत हव कतका भीड़ हवय आज के समय में चरण कुंड में। अउ जल ले बर संत समाज मन ह बहुत ज़्यादा उत्सुक रहिथे, जेकर सेती ये जगह बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे अउ जल मिले ल नइ धरय। ये साल थोड़ा से मौसम के नाम से जल स्रोत ह थोकन नीचे चल दे हवय, त अभी पानी के अउ कमी हवय, जेकर से जल्दी से उपलब्ध नहीं हो पाते। अउ अन्य समय में इहाँ बहुत ज़्यादा मात्रा में उपलब्ध रहिथे। चरण कुंड में पानी तब आसानी से उपलब्ध हो जाथे। ए साल का हे, मौसम के नाम से पानी एको बार अउ गिरे नहीं है, त इहाँ थोड़ा सा लेवल नीचे चल दे हवय। पहली ये ह जंगल रहिस संगवारी हो, अब ये ह एक विशेष जगह बन गे हे। ये जगह रात अउ दिन एके समान चलत रहिथे। अउ गिरौदपुरी ह एक अइसे मेला हे, जे ह दिन अउ रात एक बराबर रहिथे। जतका दिन मेला के आयोजन होथे, पंचमी, छठ अउ साते, त चौबीसों घंटा संत समाज के आना जाना इहाँ लगे रहिथे। अउ मेला मन में दिन भर चलथे, रात के बंद हो जाथे, लेकिन हमर ये गिरौदपुरी मेला हवय, वो ह चौबीसों घंटा 3 दिन चलत रहिथे। अउ ओकर बाद भी एक दिन पहली, एक दिन बाद भर लगेच रहिथे। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस ओला कमेंट करके जरूर बताहव। घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहव। वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहव। जय सतनाम, जय सतनाम।